है, मैं हूं रमेश भगत। छावनी चौक को अब शहीद चुम्मन यादव चौक के नाम से जाना जाए, इसको लेकर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने इस चौक का नामकरण किया है। छावनी में रहने वाले शहीद चुम्मन यादव के परिजन चाहते थे कि शहीद चुम्मन यादव को पूरा सम्मान मिले, छावनी वार्ड को इनके नाम से जाना जाए और छावनी चौक को भी शहीद चुम्मन यादव चौक से जाना और पहचाना जाए। यही उनके प्रति सच्ची श्रद्धांजलि होगी। लेकिन सरकारी महकमे की ओर से कोई सार्थक पहल नहीं की गई, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने आगे बढ़कर छावनी चौक का नामकरण शहीद चुम्मन यादव के नाम आज सैकड़ों की मौजूदगी में किया। इस नामकरण को लेकर जिला अध्यक्ष अरुण गंधर्व ने अपनी प्रतिक्रिया दी। जोहार छत्तीसगढ़। हमेशा से छावनी गांव के हमर शहीद चुम्मन यादव जी के परिवार हमेशा से छलत आत रहिस हे। अउ हमन देखेन दोनों राष्ट्रीय राजनीतिक पार्टी जो है हमन ला, गांव वाले मन ला, छत्तीसगढ़िया मन ला सिर्फ और सिर्फ बेवकूफ़ बनाए हे। शहीद के नाम से इमन राजनीतिक रोटी सेके हे। आप मन ला ज्ञात होही, आप मन ला बता देथव मैं ह कि जितना राजनीतिक पार्टी है उखर मन के लीड, चुनावी जीत के लीड छावनी से ही होथे। और छावनी गांव वाले मन ये आश्वासन में कि हमर शहीद के, हमर जो मस्तक है, गांव के मस्तक है, ओखर मन के सम्मान मिलही। लेकिन ये मन सिर्फ राजनीतिक मुद्दा बना के रखिन, एला राजनीतिक रोटी सेके के कोशिश करिन हे। आज ये मन ला हमन बताना चाहत हन कि हमर भाई कोई राजनीतिक मुद्दा के बात नो है। हमर जो शहीद है वो भारत माता बर शहीद होए, कोई मजाक बात नो है। तो आप मन कान खोल के सुन लो कि यदि हमर भाई के आप मन राजनीतिक मुद्दा के बनाए के प्रयास करहू, तो आप मन के राजनीति ला गायब कर देबो। छत्तीसगढ़िया मन के वर्चस्व, छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान ला यदि ठेस पहुंची, तो ये छत्तीसगढ़िया मन मुंह तोड़ जवाब दिही। अब छत्तीसगढ़िया मन ला राजनीतिक रोटी बनाना बंद करो। यही कड़ी में आज हमन छावनी चौक, जो पहली छावनी चौक के नाम से जाने जात रहिस हे, ओला शहीद चुम्मन यादव चौक के नाम से छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज नामकरण करिस हे। अउ आने वाला समय में जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मुहिम है, वो मुहिम के बदौलत एक वार्ड के नाम जो है शहीद चुम्मन यादव के नाम से हो है। आने वाला समय में भी हमन कलेक्टर से बार बार मांग करत हन कि वहाँ के विद्यालय के भी जो है नाम शहीद चुम्मन यादव के नाम से करे जाए। शहीदों को यह सम्मान मिलना चाहिए, तभी तो आने वाली पीढ़ी शहीदों के बलिदान को याद रखेगी। सरकारी रिकॉर्ड में भी यह चौक इस नाम से जाना जाए, यही उम्मीद जताई जा रही है। भिलाई से प्रभात टीवी के लिए रमेश भगत की रिपोर्ट।